आणि हळेमा केत नाही गो तू हंगा हाव काल इल्को काल संಜೆ ಇಲ್ಲಿ तुमಗೆಲೆ घरा बागील बंद असिले तुम किदन इले हाव आज सकाळ इल्गो मिगेल नंदल पुತ್ತನ वच्चे कारस तू अमಗೆಲೊಟ್ಟು ಯಾಮಳೆलो ತಷ್ಟೊಂದು ತಗಲೊಟ್ಟ ಇಲ್ಲೆ ಗೆಲ್ ಗಜ್ಜೋನಿ ಗಾಯನ ಪೈರೆ ಇಲ್ಲಿಂತಿ ಅವಂಗಲ್ ಪುರ್ತಿರಿ ತಂದಲ್ಗೋ ಹಾ ದಲ್ಲಿಗೋ ಅಮ್ಗೆಲ್ ಗಾಯನನ ವಾಷಿಂಗ್ ಮಿಷಿನ್ ಅಂತ ಕೆಲವು ಉಂಬಳ್ಳೆ ಕೆಲವು ಹತ್ತಂತು ಕೆಲವು ಪ್ರ ಡ್ರೈವರ್ ಶಗ್ದಿಲ್ಲೆ ಚಂಗ್ ಚಂಗ್ ಕಪ್ಡೆ ಪ್ರ ಡ್ರೈವರ್ ಶದಿ ಉನ್ ಸೊಡ್ಚುಗೋ ಕಾಣ್ ಗೊತ್ತೆ ವತ್ತಗಾಣ್ ಬಸ್ತತಿ त्यानिके येऊ का आणि हे पुरेक साधारणक विलावरी दल्लिगो आणि तुमगे ते कसं रंदप गो आमगे ते अवंगलेचे पुराण गो कल्ले तितला उंगले एक साधारण मट्टा कैला आता आणि एक की दोन बॅग वरला की म्हण तष्टवन आज सुरेखाक म्हणले हे अवंगले कार्यक्रम पूर्ती दावचिते रन पकडे चढ गमन देऊ नका आजी पाजनी कंबुली चटणी करी पुरो म्हणले तिथला केला गो आणि सुनमे तुमगे ते कसन रंदप गाबरी कसने ताईनी माई मक कळले तुम्ही हावतन पळेनी असिले तशी दावनु मक घर प्रसाद दिलिंती म्हणून ताका वग्गी आईली मका एक विषय शंका आसिले त्यांची पैरी मुंजिंतो अनसुई माईन केलेले तुम्ही तिक सम क्लास घेतले नवे ते हाव संचक म्हणून सूर केली ते भितर तुमगेल फोन आयिल्ले त्या तुम्ही सांगला लायक जाता म्हणून हंग आयिल हाव कशी चमगेल सुनमाई वर आयिल्ले नवे संगती अयो त्या विषय वे मारैती तू अनिके मना दवन घेतले सांग थैं सोडका गो तू गेल सून सोडच्या पुरहळे मा हाव मात्र सोडतल नी अनसुई मळरी तुगले मावल बहिणी नाही गो चिकेची हंकारच पडायती नवे वै गो तीची ಅಯ್ಯೋ ಕಸನ್ ಸಂಚಿ ಗಮ್ಮತ್ತ ಕೆಲವು ಜನ ಅಮ್ಮಿ ಬಾರಿ ಬುದ್ಧ ಅಂತ ಅಮ್ಕ ಗೊತ್ತಸಿಲ್ ಕೊಣಕ ಗೊತ್ತ म्हणलेती कसा करचे ಕೆಲವು संदर्भ तांका पाठ शिकयता हे पीटीक पोरगो सांग गो कसा विषय म्हणो आमगेल अनसुयाक दोन चल्ले चेडूंगो मलगड लव मॅरेज कोण घेतलं म्हळ्यार आमची गल्लीची गांवतुलीची चिकी दुर्बळ घरची चल्ली तिक्क पळयला रे आमगेल अनसुयाक चिकी तितलेंची एक ಹೊಡ್ಡಸ್ पडणवे तशी रावनु दोन्हीचन कंचकी दुसरी जाती गो त्या पंजाबी की गुजराती की कंच म्हणू गोत ना ಒಟ್ಟು ಹಿಂದಿ ಉಲೈತದ ಪಳೆ ಮಕ್ಕತ ಗತಿ ನಾನವೆ ತಷ್ಟನ್ ಹಾವ ಕಸನ್ म्हण केतको निमगिनी ಒಟ್ಟಾರೆ दुसरी जातीची अयो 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 देवा आमगेल अनसुया लेक दौलत पळो का आम्ही जाती गीती कसनी पळे नती पुरा जन आमके कलाक म्हणू पुरा जनला प्रदर्शन करचे आईच कालांतू दुसऱ्या जातींच्या होडी कोण घेचे काही होड विषय वे मारायती तांकिष्ट असं त्यांनी कोर घेतली ती त्या कसन प्रदर्शनाक दवरचे सांग आम्ही जातक पळयनी आम्ही हे पळयनी तांका इष्टदल्ले होडी कोण घेतली ती म्हणून एक नमने शिपरस दकोचे आणि गंमत गोतस्वे ती हंगईल मगिरी ती नमचिगल उल्लो का नाही गो हे तशी नाही हिने तिगे लगी हिंदी तुल्लोचे हिंदी पुणियत्वे कसने याना ಒಟ್ಟು ಉಲ್ಲಚೆ ದಾಯ್ ಮುಣುಚಿ ಬಹುರಾಣಿ ಮುಣ ಅಪ್ಪೋಚೆ मागशीच्याना कितली जंती खिलाल धरतात गोतस्वे दलवी तिगेल दौलत सोणी पळे तिगेल मलगड पुತ್ತल दुवेक चिक्की पायो ऊन्गो मळरी सानस्तंते ಚೆಲ್ಲಿ पळ्ळेल्खे पोणू पय्याक दिंडी पेट्टು पळ्ळेल्खे त्याचिके समजत म्हणताना वापस कसे की खुर्चीर दुखून पोणू त्यांची दुःखी जागाक आणि लागून समो पेट्ट दलखेंगो तशी जाऊन हाड बेळवणीक दानिशी चिक्की पाय सानगो एक पाय समस त्या सोळरी चरडू भंगरात असेल चरडू गोते कितली छंद कोण उलयता पद सांगता आणि डान्स करतो गो अशीची टीव्ही पळून डान्स शिकले
पैरी मुंजी फुल दिसू आता पुरा डान्स असतं मग तशी तैवे डान्स दवरले हे चरडू अवसू लागला लयता तितले नाही अम्मा हावे डान्स करतो घरांत हाव डान्स करत नव्हे हंग स्टेजर डान्स करता मा म्हणून ती पळेला ರೀ हे ಅನ್ಸೂಯಕ್ ಬಿತ್ತ ಇವುಗಳ ನಮ್ಮ ನಕ್ಕ ಮಂಟದವ ನಕ್ಕ ಮಂಟ ते चरडू रडता आपने डान्स कोरका मिगेल टॅलेंट दाखोका म्हणता चरडू मला सान नाही गो 12 वर्षाची ती हे करता तीन कसं करच्यानी म्हण सांगून अनसुईलाग निमगेले पळेत माई आमगेले दिव्या डान्स कोरका म्हण सांगता कसं करचे म्हणून एक होर ताळ कळलिगो तीन पाप मुल्ले आपण निमगिलेल सुन्नेना हिने सक्कर जनले ಎದ್ರ ಇವನು धरधरीत चरड ತಂಡುಂ घेऊन सोतस तुगल पाय देडू तुको डान्स करका तुगल अम्मग बुद्धिना तुमक हंग आपण हेळले होड चूकी म्हणून तोंडायल वेरी सौल्गो मक पळतितले पळले मस्त को पेरवल्गो साम्मा जोर केल पळे तिक तू जोर केलेल्वे मारायती एक नमने इंटरेस्टिंग म्हण दिसता कसं जोर केल गो हा वा उठो नन्सुयला गेली नाही गो तू ज्योतिष संचक केदन दुकुन सिक्किली मळे हाव कंचे ज्योतिष सांगता मक ज्योतिष वेरी कंचे ನಂಬಿಕೆ ना हाव कंचे नमगना कसने करना हाव कशी ज्योतिष सांगता मळेली नाही गो ती स्टेजर चढलरी पडता म्हणून तू सांगली मो तू कंचे आधारावर सांगले मळे तिक पाय देड नवे ती नंतलरी पण शनी कसं दत्ता म्हणली आता तवळ दुखून हाव पळयतस ते चरडू त्या कडेकड बोंतस पळलेल काय ना आंबेची केसरसाठी चमकत ती चिक्की हगूर चमकता त्या सोडलरी ती मामूली चमकती इतली उलयत नव तू तुका हातू पाय पर समज नवे तू स्टेजर वचून नाच पळया दत्वे मळे अयो म्हाका स्टेजर वचून आनी डान्स करचेक धैर्य ना गो मळली तशतले तुक पुरा सम्मसून तुक नंचक धैर्य ना मळरी तुक हातपाय सम्मसिल्लाक नाही तुक धैर्य ना म्हणचिलाक त्या चरडाक पाय कसं नाही असो ती कापणे नंता माक नंच साध्य असं म्हणजे तिक धैर्यच नव्हे तक तू कसले बांधून घालता तिक सोडी म्हणले काही पुणी पडलार गो अने पाय ऊन दलरी कसं करच मी मुका तिक हडी करच नकवे म्हणली पडलारी नव्हे पाणी दल्लारी ती पडत म्हण तू कशी गॅरंटी सांगता म्हणले नुतारबली तका हा म्हणले नुत तिक सोडी तिज्जितला तिक सोडी तू अशी प्रकोन तिगल भविष्य वाईट करू नका म्हणले नाही गहळे मा मिगेल दोन्ही सुन्नेले घरची आमगे ಲೆಕ್ಕಲಿ ಪ್ರಯಾಣ ಮನೆ ಜನ್ ಬರ್ಲಿಂತಿ ಹಂಗೆಲ್ಲ ಇದ್ರಕ ಹೆಚ್ಚಲ್ಲಿ ನಂಚುನು ಪೋಣು ಕಸನೆ ಪುಣಿದಲ್ಲರಿ ಆಮ್ಗೆಲ್ ಮರ್ಯಾದೆ ಐತಿ ಇನ್ಕಾಸ್ನೇ ಗೋ ಮಳಲಿ ವೈಗೋ ಅತ ತೀನೆ ಪಳ್ಳಾರಿ ಕೆಲ್ಲಾರಿ ಮುಂತುಗಲ್ ಭ್ರಮೇಚಿ ನಮ್ಗುನ್ ಗೆವನು ತೂತಿಕ ಮುಖರ್ ವಚ್ಚಕ್ ಸೋಣ अशी जी तिका बांधून गलरी मुकारी हेंची जन कसं म्हणतात गोस्वे ती चल्ली खंचन तू प्रयोजन ना कसा प्रयोजन ना ती चुरक ना ती म्हणता ती त्यातनं कसं करतो गो तू त्यांची ती जितल्या का तिका सोडलारी तिवे एक आमगेल म्हणके मनुष्य म्हणू लेखून घेऊन तिक सोड म्हळारी ती डान्स करता तिगल टॅलेंट पुरा दाखयता त्यातनं कोणे पुणी तिगल टॅलेंट गुर्तुसून प्रोत्साह दितात गो मुखार तिगल भविष्यान तू कसं बरेला की तुक गोतस की म्हाका गोतस सांग कसन मुखार दत की ते दावनू दत्ता तश म्हण तू आता तिका बंधन घालचे सम नाही गो म्हणले सुमार जन ಹೊಳೆ ಮನ್ ಸಂಗಿಲ್ ಕರೆಕ್ಟ್ म्हणली ताज मागीर नुतारबली ते चरडू एक डान्स केल्लो गो कितले खुशीदल गो तसवे तिगेले दोन्ही सुन्ने कडेच असत पळे त्यांनी चांगजन गो तेकाची तिकाची पुरा जन बहुत अच्चता म्हूण सांगून तिका फाटी तट्टिलींत गो कितले खुशीदल गो तसवे वय गो आत्ता केलो जनन आम्ही भारी बुद्धवंत आम्ही मॉडर्न तुमगेल पुरा मूಢನಂಬಿಕೆ म्हण आशिल्लें सांगून आम्हीची भारी व्हडली सर्वश्रेष्ठ मळवरी करता ती जाल्यार ती असल प्रसन्न बुद्धी दाखयता ती
अश पुरा करचे एक नमने सती सागमन असिल म्हणकेची नवीग मग केदनाय तशी दिशे सती सागमनंतू एका पंत उज्जैक लोकोनु मान काढतती हे जिवंत असतानाची अशी पुरती हे कोरनु तंगेल दब्बाळी कोरनु तंगेल प्रतिभे बाहेर यानशी पळून घेऊन तंकेक नमने इंच दावनु मान काढतती व्यत्यास इतलेची नव्हे त्या होई सुनमये अशी पट्टी करता गेलरी मस्त विचार मेळता दुड्ड असिलेना कसन केलरी चलता दुर्बळेना कसन केलरी चूकी म्हणून दिसता चंद असिलेंका भयंकर हे दितात कसने मणे घालतती त्यांची चिक्के पळोचे चंद नामळरे तांका गेली करतती निंदी करतती अशी सोदूच्या गेल्यार मस्त मेळत पळे हाय आमगेल हे पंचायतीके ಬಗ್ಗೆ तुमगेल अनिसिके अभिप्राय पुरा दयक और कमेंट्स अंतील सियती तशींची मस्त मस्त लाइक शेअर सबस्क्राइब करून आमका सपोर्ट करचक विसर नकती आम्ही आणि तुमका अनेक व्हिडिओ मेळतती धन्यवाद।